नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. अस्तोटी ग्रामपंचायतीक ग्रामस्थालो घेराव. उदकाची व्यवस्था करा अन्यथा राजीनामो द्या. लिखित आश्वासनानंतर आंदोलन फाटी. कारवार तालुक्याच्या अस्तोटी ग्रामपंचायत व्याप्तीच्या बऱ्याच मजऱ्यात पिवच्या उदकाची समस्या असून ती समस्या पूर्ण करूक ग्रामपंचायत असफल जाला. रस्ते, उदक सारख्या मूलभूत सौकर्याची व्यवस्था करूक ग्रामपंचायत पीडीओ, अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सदस्य कसलीच खबरदारी घेनात असो आरोप ग्रामस्थान केलो. गेल्या थोड्या दिसा पयलीं सावंतवाड्यार अशीच उदकाची समस्या जावन ग्रामपंचायत अध्यक्षान लिखीत दिल्ल्या आश्वासनाप्रमाणे काम करूक असफल जाल्ल्यान अख्खी रात्र ग्रामपंचायत कार्यालयात वामन आचारी या ग्रहस्थान हडताळाक बशिल्ली खबर ताजी आसतनाच आज मंगळवार 21 फेब्रुवारीक अस्तोटी अंबेवाडा निवासी उदकाच्या समस्ये लागून ग्रामपंचायत कार्यालयात सुमार 30 जणांन घेराव गायलो. अंबेवाडा, भगतवाडा, महालेवाडा मजऱ्यात 3 ते 4 दिसांत उदक सोडतात. ते बी 8 ते 10 कळशे उदक मेळटा. केन्ना केन्ना आठवडभर उदकच मेळना. ग्रामपंचायतीक विचारल्या समर्पक उत्तर मेळना म्हण अध्यक्ष उपाध्यक्षाक विचारल्यार तेमी काहीच उत्तर दिवू शकनात. आज तर उपाध्यक्ष श्याम नायक हेमी एक महिलाक सरळ सांगले की जे कितें सांगचे आसा पंचायत कार्यालयात सांगा अशें बेजबाबदार उत्तर दिले. मत मागताना पंगडान लोकांच्या दारादारात येतात आणि आता प्रसंग येईल तेन्ना अध्यक्ष उपाध्यक्षाला सपोर्टाक कोण येनात अशें सार्वजनीक उलयतात. आज पंचायतीत गेल्ल्या लोकांन अध्यक्ष, उपाध्यक्ष, पीडीओ हेमकां धारेर धरतरेत अखेर अध्यक्षान नवीन मारिल्ल्या महालेवाडा बोरवेलाक संपर्क जोडून येवचे 5 दिवसात उदक पुरवणी करतले अशें लिखीत दिले. नापेक्षा अध्यक्ष, उपाध्यक्ष राजीनामो दितलो अशें तेमी सगळे जमिल्ल्या आंदोलनकारां मुखार तोंडी सांगला. लिखीत दिले नंतर ग्रामस्थान आंदोलन फाटी गेले. गेले 2 दिवसां पयलीं अध्यक्षान आपूण राजीनामो दिता अशें म्हणिले पण दिलो ना. हो दुसरो प्रसंग. आता तरी राजीनामो दिता काय उदकाची व्यवस्था करता हे फुडल्या 5 दिवसात कळटले. ग्रामस्थ आक्रमक जालात. जर उदक नळान दिवू जायना तर टँकरान सप्लाय करची व्यवस्था करूक पंचायत तयार ना म्हण अशा ग्रामपंचायतीत लोकांक हेच फुडें निवडणूक दिवची ना आणि फुडले विधानसभा निवडणुकेचेर संपूर्ण बहिष्काराचो निर्णय घेवचो ठरयला. जर कोणी अभ्यर्थी या भागात येतलो तेमी ग्रामपंचायत अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि मेंबराक घेवन येवचे आणि तेमी केल्ल्या अभिवृद्धीचो आढावा घेवचो अशें या ग्रामस्थान प्रसार माध्यमाक कळयला. आता राजीनामो काय अभिवृद्धी हो यक्ष प्रश्न ग्रामपंचायत अध्यक्ष आणि उपाध्यक्षा मुखार आसा. जिम्मेदारी जी जबरदस्त उरता. जिम्मेदार घेवची म्हळ्यार कठीण न्ही ती. हे पद जे उरता पळय हेका रिस्पेक्ट बी तितले आसा आणि अधिकार बी तितलेच आसा तेका. दयानंद येयलो, हा येयलो गेल्या इलेक्शन हा येयलो तुमगे घरात एकट्याच तरी कोणाला येईल का विचार गेल्या इलेक्शनाक. गेल्या इलेक्शन ऑफ रोवला हांव कंप्लीट ऑफ रोवला. म्हाका खबर आशिल्लें की कारण उबी आसा म्हण. हा तुमगे दारात गेल्या इलेक्शना येयला तुम्ही सांगा म्हाका. येयला ना हांव अजिबात. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. माजी विधान परिषद सदस्य श्री SL घोटणेकर JDS पक्षात प्रवेश. जोयडा. माजी विधान परिषद सदस्य श्री SL घोटणेकर हेमी
शिवाजी जयंतीचं मुहूर्त पळवून आयतारा 19 फेब्रुवारीक JDS पक्षात प्रवेश केलो. पुढल्या विधानसभा निवडणुकीत ते हळयाळ जोयडा क्षेत्रातल्या निवडणूक लढचे असून या मतदारसंघात खूपशे राजकीय भूकंप जावची शक्यता नाकारू जायना. शिवजयंती निमित्तान जाल्ल्या बेंगळूरच्या कार्यक्रमात JDSचे नेते HD कुमारस्वामी हेमगेल्या उपस्थितीत घोटणेकर हेमी JDS पक्षात प्रवेश केलो. काँग्रेस पक्षात सोडचिठ्ठी दिल्यानंतर घोटणेकर हेमी BJPची उमेदवारी मेळटली अशी अपेक्षा करून प्रयत्न केले, पण उमेदवारी मेळना म्हूण निश्चित जातरेत JDS पक्षात प्रवेश केलो. पुढल्या काळात हळयाळ जोयडा मतदारसंघात खूपशे राजकीय भूकंप जावची शक्यता जातली अशें मतदारान शक्यता व्यक्त केला. कुमटात बर्गी ग्रामात जिल्हाधिकारी खेड्याकडेन कार्यक्रम यशस्वी. कुमटा जिल्हाधिकारी खेड्याकडे या कार्यक्रमाअंतर्गत आज मंगळवार 21 फेब्रुवारीक कारवार जिल्ह्याच्या कुमटा तालुक्याच्या बर्गी ग्रामात जाल्ल्या या कार्यक्रमाक जिल्हाधिकारी श्री प्रभुलिंग कवळीकट्टी हेमी हजर आशिल्ले. या वेळार संध्या सुरक्षा, वृद्धापय वेतन, विधवा वेतन, अपंग वेतनाच्या अभ्यर्थीक मंजुराती आदेशपत्र वितरण केले. तसेच ग्रामाच्या उदकाची समस्या, रस्त्याची समस्या तसेच राष्ट्रीय महामार्गाचे कंत्राट कामगार करची IRB कंपनीन केल्ल्या असमर्पक कामगारीचेर आळबण जाचसाठी ग्रामस्थान क्रम घेवचे जिल्हाधिकारीक विनंती केली. त्या वेळार जिल्हाधिकारीन योग्य क्रम घेता असे आश्वासन दिले. ಇಲ್ಲಿಯ ತನಕ ಯಾವುದೇ ರಿಪೋರ್ಟ್ ಏನು ಬರ್ತದೆ, ಪಂಚನಾಮಿ ರಿಪೋರ್ಟ್ ಏನು ಬರ್ತದೆ, ವಿರೋಧ ದಿಕ್ಕಿನಿಂದ ಬರೋದ್ರಿಂದ ಪಂಚನಾಮಿ ರಿಪೋರ್ಟ್ ಏನಾಗುತ್ತದೆ, ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನು ಮಾಡಿ ವ್ಯವಸ್ಥೆ ಬಗ್ಗೆ ನಾನು ಹೇಳಿ ಸ್ಪಷ್ಟವಾಗಿ ಹೇಳಿದ್ರು. ಸಮಸ್ಯೆಗಳನ್ನ ಕೇಳಿಕೊಂಡು ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನ ಮಾಡೋದ್ರ ಬಗ್ಗೆ ನಾವು ಚರ್ಚೆ ಮಾಡ್ತೇವೆ. ವ್ಯವಸ್ಥೆ ತಕ್ಷಣ ಆಗಬೇಕು. ಅದನ್ನೇ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ನಾನು ಹೇಳಿದ್ದು ನಿಮಗೆ ಐಟಿ ಮನವರಿಕೆ ಆಗಿದೆ ಅಂತ ಅನ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಯಾವುದೇ कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.